नमस्कार जय जगन्नाथ आशा कर समस्ते भलरे थे मु भी भलरे अच्छी आसतु मोर दिनर काम कौन मुझे आपको देखी लास्ट पर्यंत देखी चलते तू सका सका मत पाटी कर किसी कहबनी ते कौन किसी कहबी खाली बुली जीवु राति न पाम खाली बुली कुआडे कुआडे जीवा कुआ जीवा कह कुआ जीवा अच्छा अच्छा ये गोटे पिला जे सब बेले खाली के का पे पा के का पे पा होथबो अच्छा कुआ जीवा कुआ जीवा कुआडे कुआडे जीवा कह हाउ कांदना लोक बस चल कुआडे चाळ घरु जीवा चाळ घरु खाली चाळ घरु जीवु हाउ चल कुआडे कह कुआडे जीवा कुआडे जीवा कह कोन दांडाड़ी जीव हाँ हाँ जीवु एत कांद कौन पाई हाँ हाँ जीवु जीवु हाँ जीव जीव रुद्र जीव हाँ हाँ जीवु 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 है हाँ जीवु जीवु ता जिदी मु हार मानी गली ताकू बाबा नहीं कि बाहर को गले बुलेबा को मु आसिली हेरी छात उपरू कपड़ा सुखाया वाशिंग मशीन कपड़ा पड़ी आमर वाशिंग मशीन कपड़ा बाहर करी छात उपरू आसी सुखाया छात उपर देखला चारिआड आमर टेंट टणा माने बाउंस बंधा तथापि मुझे बाउंस उपर कपड़ा पकई देकी आसिली तलू आसिली कारण वर्षा दिने बाहर सुखेले सबू कपड़ा ओदा हो जाऊँगी से मु सबू कपड़ा घर भितर आमर ही सुखे दौचु सुखा रेलिंग माने सीढ़ी रेलिंग जो अच्छी ता ऊपर भी कपड़ा 2-3टा पकई देछि कारण कपड़ा गुड़ा भल न सुखिले से गुड़ा स्मेल हम से कपड़ा गुड़ा घर भितर भी सुखे देछु फैन भी लगेगी आपण मैंने केमती सुखाती वर्षा दिने कपड़ा मत कमेंट रे जनइबे मो तलू आसला बेलू देखूँ तलू आसला बेलू माँ अलरेडी माछ आनी हेरी माछ भल भाव से धोउछंती माँ पूरा परिष्कार माछ धोइबे टिके भी से कौन असना लगी नपर से आईंस जेहेतु आमर रोसई घरे हुए बाहर हुए माँ ये बाहर माछ तरकारी करने माछ प्रथम ये भाजी दौरान माछ माँ पूरा भल से माछ भाजे जहाँकि माछटा पूरा कड़कड़ हो माने तेल कम देगी से पूरा मुसमुसिया करके माछ भाजती कम तेल रे भल भाव से माछ भाजबे आउ तांको ए माछ तरकारी खाइबा समस्ते भी भल पाउछन आम घरे आ प्राय टाइम आम घरे माछ बेसर ही होता है माछ बेसर कारण मसला बेसी के खाइबेनी समस्त जो एसी गैस कौन गैस्ट्रिक ही खाँदी आम घर समस्ते मसला जिनस बेसी से माँ ये माछ बेसर तरकारी ये करदे से चेक कर आलू सीझी ना नहीं देखिए माछ करदे से माछ बेसर ये रेडी हो गला जेहेतु मो पुओ को धरी थी बाबा देह टे भल लगे से मत आनी पुओ को दे देते मुझे तो टाइम पुओ को धरी थी माँ माछ तरकारी ये करदे माछ तरकारी रांधि सारापर माँ पुओ को धरले मु गली मोर बाकी कम करने जेहेतु मुझे रोसई केवल भात ही खाली करी भात आ डाली प्रेसर सीझे देती से ही करी माँ किसी भी कर नी माँ प्रथमे मु कपड़ा सुखाई आसला बेलू माँ प्रथमे माछ रांधि देते ना पुओ को मुझे धरती से माँ किसी कर मु आसिली हेरी माँ को पुओ को देकी माँ पुओ को धरिले मुझे पुओपाई 2टा आलू सीझे देती जेहेतु से छोट छुआ किसी भी भात भात खाएनि जेहेतु कौन वर्षे नहला पर्यंत छुआ मैंने भात खाइबेनी आम एपटे तो कहती आपण पटे कौन कहती मुझे जानी किंतु आम एपटे कहती जे वर्षे नहला पर्यंत भात छुआ मैंने खाइबेनी
ସେଥିପାଇଁ ସେ କେବଳ ଏ ଆଳୁ ସିଝା ଆଉ ତାର ନେଷ୍ଟମ୍ ଏସବୁ ଡବା ଖାଦ୍ୟ ସେ ଖାଉଛି। ଆଉ ଟିକେ ଟିକେ ମଝିରେ ପନିର ଟିକେ ଖାଉଛି। ଏମିତି ଟିକେ ଟିକେ ଅଭ୍ୟାସ କରୁଛୁ, କାରଣ ଛୋଟ ଛୁଆଙ୍କୁ ଆମେ ଯାହା ଖାଇବାକୁ ଦେବା ସେମାନେ ବଡ଼ ହେଲେ ସେଗୁଡ଼ା ହିଁ ଖାଇବେ। ଆଉ ଯଦି ସେ ଏବେଠୁ ଟିକେ ଖାଦ୍ୟ ଟେଷ୍ଟ ନ କରିଥିବେ ବଡ଼ ହେଲେ ସେ କିଛି ବି ଖାଇବାକୁ ଆଗ୍ରହ ହେବେନି। ଏଇଟା ତ ମୁଁ କହୁନି, ଏଇଟା ଆମେ ଡକ୍ଟରଙ୍କଠୁ ପଚାରିକି ଆସିଥିଲୁ, ଯେହେତୁ ଡକ୍ଟର କହିଥିଲେ। ମୁଁ ଏ ବିଷୟରେ ତ କିଛି ଜାଣିନଥିଲି। ତ ତାକୁ ଆମେ ସବୁଆଡ଼ୁ ଟିକେ ଟିକେ ଦେଉଛୁ, କେବଳ ଭାତକୁ ଛାଡ଼ିକି ସେ ଆଉ ବାକି ସବୁ ଜିନିଷ ଟିକେ ଟିକେ ଖାଉଛି। ସୁଜି ବେଳେବେଳେ ଖାଉଛି, ସିମେଇ ଖାଉଛି, ଏସବୁ ଟିକେ ଟିକେ ଖାଉଛି, ବେଶୀ ତ ଖାଉନି। ତାପରେ ମଝିରେ ତାର ଦେହଟା ବି ବହୁତ ଖରାପ ହେଇଯାଇଥିଲା, କାରଣ ସେ ଥଣ୍ଡା ତା ଦେହରେ ରହୁଛି ନା, ସେଥିପାଇଁ ତା ଦେହଟା ବହୁତ ଖରାପ ହେଇଯାଉଛି। ସେଥିପାଇଁ ତାକୁ ଆମେ ଟିକେ କେୟାରରେ ରଖିଛୁ। ଆପଣଙ୍କ ସହ ଏତେ ସମୟ ଗପୁ ଗପୁ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଡାଲି ଫୁଟେଇ ସାରିଲିଣି, ଡାଲି କରିସାରିଲିଣି। ମୁଁ ଏବେ ଡାଲି ବାହାର କରିଦେଇକି ସେଥିରେ ସଚିତ୍ରା ଆପଣଙ୍କ ଆଡ଼େ କ'ଣ କହୁଛନ୍ତି, ଛଚିନ୍ତ୍ରା ନା ସଚିନ୍ତ୍ରା କ'ଣ କହୁଛନ୍ତି ମୋତେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ। କାରଣ ଆମ ନୟାଗଡ଼ ପଟେ ଏଟାକୁ ପୋଟଳ ବୋଲି କୁହନ୍ତି, ଦେଶୀ ପୋଟଳ ନା କ'ଣ ଏମିତି କୁହନ୍ତି। କିନ୍ତୁ ମୋ ଶାଶୁଘର ପଟେ ମାନେ ଏପଟେ ଢେଙ୍କାନାଳ ପଟେ ଆଠଗଡ଼ ପଟେ ଏଟାକୁ ଛଚିତ୍ରା କହୁଛନ୍ତି। ତ ଆପଣଙ୍କ ଆଡ଼େ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ମୋତେ ଟିକେ କମେଣ୍ଟରେ କହିବେ ତ ମୁଁ ଜାଣିବି। ଆମ ଆଡ଼େ ଠିକ୍ କହୁଛନ୍ତି ନା ଏପଟେ ଠିକ୍ କହୁଛନ୍ତି ନା ଆପଣ ଠିକ୍ କହୁଛନ୍ତି, ଦେଖିବା କାହା କଥା ଠିକ୍ ହେଉଛି। ମୁଁ ଏଇଠି ଭାଜିଦେଲି, ଭଜା ବସେଇଦେଲି। ଯେହେତୁ ଭଜା ହେଇ ଆସିଲାଣି ତ ସମସ୍ତେ ଖାଇବା ପାଇଁ ମାଗିଲେଣି, ମୁଁ ଖାଇବା ବାଢ଼ିବାକୁ ଯିବି। ଖାଇବା ବାଢ଼ିକି ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେବି। ଏବେ ଖାଇବା ପିଇବା ଟାଇମ୍, ଯେହେତୁ ଖାଇବା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ବାଢ଼ି ଦେଲେ ଦେବେ ସମସ୍ତେ। ରୋଷେଇ ସରିଲା, କାରଣ ଛୋଟ ଛୁଆକୁ ଧରିକି ଜଣେ ଧଇଲେ ସେ ମା ଧଇଲେ ମୁଁ ରୋଷେଇ କରୁଛି, ମୁଁ ଧଇଲେ ମା ରୋଷେଇ କରିଦେଉଛନ୍ତି। ଏମିତି ହିଁ ଆମେ ମିଶିକି ରୋଷେଇ କରୁଛୁ। ଆଉ ଯେତେବେଳେ ବାହାରେ ରୁହେ ତ ଏକୁଟିଆ ମୁଁ ହିଁ ଧରେ। ଯେହେତୁ ମୁଁ ଘରକୁ ଆସିଛି, ସେ ମା ଧରି ଦେଉଛନ୍ତି। ମା ବି ମୋ ପୁଅକୁ ଧରିକି ବାହାରେ ବୁଲାଉଛନ୍ତି। ମୋ ପୁଅ ତ ଖାଲି ବାହାରେ 24 ଘଣ୍ଟା ବୁଲିବ, ସେ ଆଉ କେଉଁଠି ରହିବନି। ଦେଖନ୍ତୁ ଭାତ ବାଢ଼ିଦେଲି। ଆଜି ମୁଁ ଭାତ, ଡାଲି, ଛଚିନ୍ଦ୍ରା ଭଜା ଆଉ ମାଛ ତରକାରୀ ହେଇଥିଲା। ଆମ ଘରେ ଆଜି ଏତିକି ଆଇଟମ୍ ହିଁ ହେଇଥିଲା। ଆପଣଙ୍କ ଘରେ ଆଜି କ'ଣ ଆଇଟମ୍ ହେଇଛି ମୋତେ କମେଣ୍ଟରେ ନିହାତି, ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ମୋତେ ନିହାତି କମେଣ୍ଟ କରିବେ ଆଉ ଲାଇକ୍ କରିବେ। ହଁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ କଦାପି ଭୁଲିବେନି। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।